कहाँ वो दरुहा हा वो। दरुहा कहाँ कि कथा जानथस तो, सुत के उठथे अउ उही डहर जाथे। अउ चाय पानी तक नहीं पिए हे। काला चाय पानी पी, वो अपन मुंह नहीं धोई गंगा जल में। अउ रोगहा हलकान हो गे मैं, वो मैं का लइका बियाह में अइसना तो मैं ये बिना लइका के रहितेंव, रात दिन हमर मुड़ पिरा गे वो। ते तो रोथस अम्मा, लेकिन मैं कतना रोथों तेला मैं जानहूँ। ते तोला पैदा करेस, जबरदस्ती मैं आंव, अगर मैं जानतेंव ना, ओकर इसने दारू पीथे, इसने तमाशा करथे कहिके, त मैं इसने कमाली रहि जातेंव अपन दाई ददा का, लेकिन एकर से शादी कभी नहीं करतेंव। तो कोन जाने बेटी, अभी अभी तो बिगड़िस हे वो, संगत में रोगहा हो। आज इतना रोगहा भड़वा बखानथस ना अम्मा, ओला अगर ना सही समय सुधार लेतेस नहीं, त ये दिन देखे के जरूरत नहीं पड़ी रहितिस। त का सुधारंव मैं? का हो ओकरे गाँव, वो रात दिन मरय, कहे त मारय, अपन बाप ला मारय, त वो निकल गे ओकरे सेती, मोर ऊपर थोपा गे। मैं का कर डारों, तइसे लागथे, आदमी के बारे में एकदम हलाकान हो गे हूँ। का करंव मैं, वो बहुत दुख रोवत हंव, त का करंव बेटा, मारा मोला, वो जान दे मारा वो, हैं? मैं वइसे नहीं बोलत हंव माँ, मैं तोला नहीं बोलत हंव, मैं तो बेटा ल बोलत हंव, तोला काबर मारूं? आगी ला बार डरथंव। वो तो बिहनिया के निकले हे, तेकर ठिकाना नहीं, के बजे आही, काय करही तेकर। जात हंव घर में त कुछ न कुछ बने होय, बिहन्ना कत निकल गे रहेंव। घरे में पता चलही का बने। माटी तेल घलोक नहीं हे, झिल्ली ओ! कति हव? कति हव? ए दे खाबो आगू में। हाँ। हाँ, करत हस। आ गेस पी के? अभी नहीं पिए हंव, आधा पिए हंव। हाँ। आधा घर में पिए हंव। पीबे, आधा पिए हंव, आधा। अम्मा! ए अम्मा! का बेटी? ए, आ गे तो सुपुत्र हा। नहीं रे, त का करबे, कइसे करबे रे? घर में चाउर दाल नहीं हे, रात दिन तो दारू में भुला रहत हे। ये बता। हाँ। कोने मरे के टाइम कोन लेके जाथे? तहीं दारू मा? नहीं, अतका कन जमीन जायदाद, घर वर हेवय, खपरा उपरा, कपड़ा लत्ता सबके बेच के दारू पी, मरे के टाइम आखिर सोचे जाने चाहिए। हाँ, तो दारू पिए बर तो बना हे बाबू हा, अउ अम्मा मेहनत कर कर के पीबे, अउ इसने उड़ाबे कहिके, मरे के कोन ले सुन ना, ये ज्यादा हो गे एकर नाटक हे, अबे नहीं सुधरे। महतारी ला अइसे बोलथे, घर दुआर बेचव कथे, चाउर दाल बेचव कथे, हैं? कोनो दिन बाई बेच देबे, हैं, कोनो दिन बाई बेच देबे। अरे तुंहर किडनी का बेच के दारू पहिली पीहंव, ओखर बाद तुमका बेचिहंव। आँखी तको बेचाथे, किडनी बेचाथे, लीवर बेचाथे, अउ जेन जेन बेचाथे। त तहूँ अपन आँखी ला बेच डार, अपन किडनी ला बेच डार, मर जा रोगहा, ए लइका के सेती तो मौसमे रहते। मैं किडनी का बेचिहंव तो कइसे पीहूँ? ए ना, मैं सुधरे नहीं, मैं सही कहत हंव ना, लेग के ना, कोनो को धंधवा दे, कोनो रिपोर्ट लिखा दे, नहीं तो सब लिखा दी, सब चीज ला बेच। चुप! ये बता, अभी का बने ते बता। काला हस्ती में बना हूँ, अभी तो चूल्हा ला बारत रहे हूँ। मैं तुंहर ठेका लिए हंव कि का लेके हंव, का नहीं लेके हंव? मैं अपन खर्चा चलात हंव, मैं दारू अपन पैसा के पियत हंव, साग भात अउ चखना के व्यवस्था तू कर। अच्छा, घर में एक ठन साग ह नहीं हे, चाउर ह नहीं हे, तेकर व्यवस्था को कोई टेंशन नहीं हे। दाई अउ बाई टेंशन हे, तोला तोर टेंशन अउ तोर दारू टेंशन हे। यही मोर टेंशन में दारू पियत हंव मैं घर में। एक साग नहीं बने हे, कुछ चखना उखना। त कहाँ ले लाबो साग हमन? मैं का जानंव? कहाँ बेटा हा? मैं कति ले दारू लेके आए हंव? कुछ मोको पूछे जात तक, त कति ले दारू, कइसे कइसे करके दारू लेके आथे तक? मैं अपन कोन रोगहा हा तोला पैसा दे देथे घर ला हमर उजारे बर, साग भाजी बर काबर नहीं देवय ओमा? हाँ, तो दारू बर कइसे तोला देवत हे? मोका हे टेंशन। देख जी, ते बहस मत कर अम्मा से, ते हा पी के आथस ना, चल ते भीतरी सुतबे। अभी मोका चखना मा मोका कुकरी साग। नहीं हे चखना। कहाँ कुकरी साग ला पाहूँ हमन? तू दोनों झन निकला। मोर घर से निकला। अउ जब तक कुकरी या मछरी अंडा बोकरो चल। अच्छा। अउ जब तक नहीं आए। कमाए बर चार आना होय नहीं हे, कुकरी बोकरा मछरी। ते हट जा, ते हट मोर रास्ता में। चल निकल। ते अपन हाथ मत लगा, ते छोड़। निकल, निकल, निकल। अइसे करियो। अभी निकल, अभी ये रोगहा वाला नहीं सुधरा। हाँ। ला, वो खाना बताओ। बुला ओला, ओ पुलिस वाला। अरे एकर नंबर आही। थाना वाला, तबे सुधरही, हमला तो मार मार के वो जेंट बुलाओ का। हाँ। हो। जा। जेंट बुला जा, अउ तू निकला मोर घर ले। अभी निकला, अभी निकला, चला। ते कइसे कथस जी, ते पिए खाए त चुपचाप सुत ना भाई, हमें कहाँ जाबो घर छोड़ के? पड़ोसी घर जा, अउ आमा के चटनी बस दू ठे लेके आ जा। अच्छा, ते घर में चल, ते घर में चल, ते घर में चल। मैं दारू सोझे पियत आत हूँ, मोर लिवर खराब हो जाए, तुमको कुछ परेशानी, कुछ चिंता है कि नहीं है? हैं? अगर पड़ोसी में भीख मांगे जाई, त तैं ह दारू लाए हस, त तैं अपन चखना लेके नहीं आते रे। ते चुप्पे सूत जा ना जी, ते काबर तमाशा करथस? मैं नहीं सूतों, मैं जब तक अभी एक ले दे के पिए हो तक, अब तक बातचीत छी। मोर लिवर खराब। मोका मारना चाहतस, तैं मोका मार के विधवा होके तैं राज करे जाबे घर मा। देखत हस दाई। चुप रह, रंग रंग के बोलथस तैं हा। नहीं रे। चखना लेके आ जा। अभी तुरंत निकल जा, चखना लेके आ, तभे बात करी हम। ला, घर में चल, चल, चल। भाग, भाग, घर में ले। आओ। अउ आधा घंटा के अंदर मा आमा के चटनी, नहीं तो निमाव के चटनी लेके आओ। अभी मैं बैठे हूँ। का बताई, कहाँ निकलिन ये टूरा के नाले को, मोला तो मोर दाते कहीं कुछ खा के कैसे हो गए लइका के जरिए बेटवा नहीं भरवा रोगहा, मुड़मेटवा हे, यही हरे दारी, मैं काम दुख ला गोठियाओं। ए, का हो गे दीदी, कइसे रोवत हस? का हो गे दीदी? का होई बहिनी, हमर आदमी के नाव लेके का हो गे दाई? परेशान हन। का करी, निकाल तो दे मोर बेटा दरुहा हो, हमला हो, घर ले जाओ, निकला कहिके हो। का दीदी बा? दारू पिए हे। हाँ। अब फलाना लाना, ढेकाना लाना, त कहाँ ले लाबो हमन? 1 रुपया घर में पैसा देवय नहीं, न साग भाजी नहीं लाए, हैं? पर घर ले चाउर उधार लाए, तेने ला रांध डर बेटी कहत हूँ। दू चार खिचड़ी मिचड़ी में खा लेबो। तो गली में एकरे से भी निकले। निकाल दे बहिनी, घर में जाए नहीं देवय हमला। चला घर में चला। काला जाबे बहिनी, वो तो पी खा के एकदम बकत, एकदम गाली गलौज करत हे ते। मारत हे हमला, दूनों जना मारत हे, बाबा। एक दिन, एक दिन रांधबे ना, तेल खा घलोक नहीं सकस, कई दिन तो ते रांध घलोक नहीं सकस, ओकर बाद इतना परेशान हन, तो पूछ मत, जब देख तब पियई, पियई, का बोलथे, तुहर मन के ठेका ले हो, अइसे कथे, त वो नहीं ली ठेका हमर मन के, त हमर मन के ठेका दूसरा थोड़ी लीही। नहीं लेवय। त अइसने ना दीदी, मोरो इहाँ के अइसने अब्बड़ दारू पियत रहिस, त मैं ना, मोला एक झन पड़ोसी ह बताइस, ते एला 112 ले फोन लगा कहिके। पुलिस ला, 112 दीदी। पुलिस ला? हाँ, 112 ला। त मैं ना अइसने मोरो इहाँ के अब्बड़ पियत रहिस, मारपीट करत रहिस। त वही ला फोन लगाए, त वही ना आए रहिस घर में, त वही चमकाए हे, त थोकन हमर इहाँ के पीथे, अब पी खा के अपन चल सो जाथे। लड़ाई झगड़ा नहीं करे। अम्मा, हमू मन बलाबो का 112 ला? त का करबो अइसन हम? बला ले, बला ले। सही चार भर में पूरा अंदर हो, चार डंडा परही ना त सुधरही। त, वो 112 ला जाए लगथे? जाए ले नहीं लगे दीदी, मोबाइल में फोन लगाबे ना, तब आ जाथे। त हमर मन का तो मोबाइल घलोक नहीं, हमन कामे लगाबो। अउ वो दरवाहा धरे तो पी के एकदम पकत हे, मार मुरा दी जाबो त हमें। दाई ले फिर, दाई ले कुछ नहीं करे। दाई, एक कन देखबे ना, मोबाइल ह हेलो हेलो बोलथे नहीं, ते वो थैली में धरे रहिस हे, उही में लगातेन फोन। दाई, लाग देखबे। वो सुतही ना नशा म, ततका बेर जाहूँ नहीं तो मोही ल मार डरही बेटा, बुरकेट दे ओकर का करिहा वो। हाँ, ओकर मोबाइल कइसे धन के लहाओ। ले ना देखबो। हाँ, वही फोन लगाबे ना, त सुधरही, दिन दारू पियथे ना, दिन नहीं पिया। वही है, तो इसने सुते हैं। करबो हम। सुधर, ते भी रखे मोबाइल में नहीं? नहीं रखे दीदी मोबाइल, मोर यहाँ के रखे मोबाइल का भी। अच्छा, अम्मा, एक काम करथन, चल ना, त एकदम रटला ले पी डरे हे, सूत गे होही, त देखथन एक मोबाइल में। चल ना, जा तो हाँ, धीरे धीरे। जान दे, देख क्या देता है। चल, चल तो अम्मा, चल तो। चल तो। अम्मा, पड़ गे तइसे लागत हे। चल दीदी, मैं जात हूँ, लगा के ए, सुन ना, के नंबर ला लगाना हे? 112, 112। 112, 112। अम्मा, चलो, धीरे से। धीरे से। 112 को लगा। हाँ, लगा दो तब। मोबाइल, अरे, उमर रखे, एक का कहा थे, 112? 112। हाँ, का 112? मोबाइल के तैं कइसे धरे हस तैं? देख, मोबाइल के का काम हे तोर? का खातिर बात करत हस? नहीं करत हूँ। काकर लगाए रहे हो? कोनो को नहीं लगाए बेटा। का 112, 112 कहत रहा? नहीं कहे बेटा, नहीं कहे बेटा। नहीं लगा। अभी तो पता चल गया। 112। अभी मैं लगात हूँ 108 का। इतना मार परही दूनों झिन का, अउ फिर एम्बुलेंस आहे 108, अउ फिर जाके सीधा फिर ना सिमसे म तुंहर इलाज होहय। ये तुंहर 112 के नौटंकी सौटंकी ना चलही ना। हाँ, तो फिर अभी, अभी, अभी कहा ना? अम्मा, फेर मारही वो। अम्मा, अम्मा, अम्मा। नहीं बेटा, नहीं, नहीं। 112 के लगा बेटा? नहीं लगा बेटा। हैं? नहीं लगा दे। ले, ले, तैं खुद ना, तैं वो कतई 108 का लगा। 108 लगा, 108 एम्बुलेंस, 108 का लगा, अउ तू 108 में चढ़ा अब ले। अब ना। हाँ। नहीं बेटा, नहीं, नहीं, नहीं लगाएंगे। अउ आइंदा अगर मोर मोबाइल के छुए छुए करिहा, समझ गए? हाँ, नहीं छुआ, नहीं छुआ, नहीं छुआ तो ठीक बेटा। बात नहीं। समझ गए? नहीं छुआ, नहीं छुआ, बेटा, हाँ। नहीं छुआ। हाँ, चला निकला तो। निकला घर से निकला। अउ 112 कहाँ जाबो रे, हमन कहाँ अरे, जाबो? कहीं जावा, तू जंगल में रहा, झाड़ी में रहा, कोनो कति रहा। अउ 112 लगात हँव, मोर तो पहुँचे थाना में। हाँ। कोई कुछ नहीं कर सके मोर। चलो, जी ले बचाबो तो सी बरो। अब कामे फोन लगाबो आपा। नहीं लगान भाई। मोबाइल का ला दे बेटा। मोबाइल का? हाँ, तुंहर वाला का, वही में लगा देते ना। तो हमर इहाँ के घरे हे, आज तो ओते कर नहीं पिए ना। अब पिए हे, आउला धरे हे। त ले ना, आज कम पिहा ना। हाँ। ले ना, काल बिहान ना फोन लगा देबो, काल पी के आही ना, तो काल बिहान ले पहले फोन लगा दे पुलिस ला। हाँ दीदी। कैसे करी बेटी? हमका तो रात के सूते नहीं दी, वो रात दिन वो जब फिर धर के पिए, रांधे काढ़े नहीं है ना, मन मरत है भूख मरे रात। एक काम करथन अम्मा। का करी? अभी तो पिए हे, अभी जागत हे, हाँ। अउ धरे तहुल पीही, त हम सूत जही, त हमू मन अंदर में जाके सूत जबो, हाँ, अउ एकर मोबाइल ला नहीं, काली जोन मांग के ना फोन लगा लेबो। हाँ, काली ला देबे। काली बिहनिया, ठीक, काली ला देबे बहिनी। हाँ। हाँ। ले बा, जाओ, तुम ना सो, हाँ, चुपे चुप, मैं जात हूँ। हाँ, हाँ। चल, चल। बहू। हाँ, माँ। बाबू तो घर चले पिए बर। आय? पिए बर घर चले हे। चल। अउ खुशी कतका बेर आही, वो बाइक लेके आ जाती, तभी असन फोन करते नो। केहेत रेहेंव अम्मा, ओला आबे सुपे ले सिटी के। नहीं दिखत हो, कैसे करी हो? ठौका हुआ नहीं है वो, हैं? फोन कर देते। आही, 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 आही। अउ ओला ना थाना में वो रिपोर्ट ओकर नाम में लिखाना छे। जब थाना जाही, दू चार झापड़ मार खाही नहीं, ओकर सब्बो निकल जाही। घर द्वार के राहत ले देखत हस, यहाँ बाहरी द्वारी में बैठे। मच्छर काटे बेटी। ए, अही सुते का दीदी? दाई अम्मा। खुशी? अही सुते का दीदी? काला सुतई अउ काला बैठई, बहिनी अभी जगत हावय रात भर। अउ खाए पी हावे ते नहीं? भीतरीच में नहीं गई, नीचे कहाँ पर। तहाँ पे मोबाइल लास नहीं? हाँ, ला, ये लगा। लगा, लगा के पढ़ी, तबे मोरो मन का अब आही हो। हेलो। हेलो। थाना पुलिस साहब बोलत हो का? हाँ, हाँ, 112 से पुलिस वाले बोल रहा हूँ। हाँ, हमन ना डरहा बोलत हवन। हाँ, हाँ, बोलो, बोलो। हाँ, हमर आदमी ना एकदम पी के एकदम मारपीट करथे, अउ हमर अम्मा ला, हमर सासू माँ ला घलो एकदम मारथे पीटथे। आप मन आए रहिते हो। बिल्कुल चिंता मत करो, चिंता मत करो, तुरंत हम पहुंच जाते हैं। हाँ, वो आहू ना तो उधर पूछ लू, पिंकी साहू घर इसी की के? हाँ, हाँ। हाँ, हाँ। चलो ठीक, ओके, हाँ, ओके, हाँ, ओके, हाँ। ओके। ए बहिनी, धन्यवाद देस एकर सेती। अउ सुन ना बहिनी, अब ना मोर नाव मत लिहाय, मोला गारी दिही मोर घर वाला ह। नहीं, नहीं, नहीं रे बहिनी, हमर इतना बढ़िया हेल्प करे, हाँ। हाँ। अच्छा, तोरो या सुनिया भौरी हाँ सुनी ना, तो जबरन के मोला गारी कर दिही, अब ले मैं नहीं, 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 मत गोठियाबे, मत। नहीं गोठियाबे, नहीं। ले मैं जात हूँ। हाँ, जा, जा बेटी, जा। आते छुई अम्मा थोड़ा देर में। कैसे बैठे हैं मैं? अब बैठबो नहीं तो का करबो? अउ कुछ बने हे कि नहीं बने हे? काला बनाबो? ते हमला अंदर में जान दे हवस। रात भर बैठे तमाशा करत हस अउ। त तुंहर बर करा छापव के अंदर आवा घुसा कहिके, हैं? भगारेच काबर हस हमन ला? हाँ, भगारे काबर हव? अब तुम तमाम बात मत करो, नी डरान तोला। काहे नी डराबे मोला तैं ह? अरे, बिहाव करे से बिहाव करे हव। बिहाव कर कहाँ? हाँ। मतलब कैसे? तब कैसे मतलब? ज्यादा चिल्ला मत, ठीक है? अरे चिल्ला, हाँ, काका ले बेटा, काका बलाबे, जा, बला दुनिया काका बलाबे तेला। हाँ, आवत हे। कोन आवत हे? आवत हे। कोन आवत हे? आज तो देख लेबे ना। आज तो देख लेते का, 112 धमकी देथस काला सब। हाँ, 112 छावत हे। अरे 112, आन दे, 112 है ना, तो वो जो अवैया है ना, तेनो का 108 नंबर लगाहूँ, अउ दोनों का, अउ तू दोनों झिन का, तो भी रही, सबका भेजबे पुलिस में। आथे अभी 112 वाला। आथे दिन भर हम फिर परही ना, फिर ना, आथे साथे वाला बात नहीं है। जब तक ना नहीं परही ना, रोज एक संझा बिहान ना दू लउठी ना, तब तक तुमका होश नहीं आए। हाँ, यहाँ अच्छा खासा खा था ना, मैं हमारा होश नहीं है, होश नहीं आता था, तभी 112 वाला तोला दिने, तब तोला होश नहीं है। बहुत मार डरेस, बहुत पीट डरेस, बहुत दारू नशा में हमला चमका नमका डरेस। हाँ। अरे मोर बहुत पहुँच है, तुम्हार बहुत देखे 112-13 नंबर का, समझ गए? मोर का करही 112-13 नंबर? ले का करी ते दिख जाथे। अरे मोर कुछ नहीं कर सके। आओ, ज्यादा कचर कचर मत कर, समझ गए? आओ। ते कचर कचर मत कर। अभी जबान लड़ा, जबान लड़ा, जबान लड़ा, जबान लड़ा। 10 बार मना करे हो, घर में रहना, घर में रहना है तो मोर हिसाब से रहना है। पकड़ो, इसको पकड़ो। क्या, क्या, क्या हुआ भाई? क्या हुआ? ये रोज ना सिगरेट पी के आथे। हाँ। राम राम वाला एकदम मारथे, पीटथे, घर ले बाहर निकाल देथे। क्या वालवन करते हो रे? आय, शर्म नहीं आता तुमको? हराम के खा रहे हो, बदमाशी का पी रहे हो, आय, घर में सारे डंगी लेके को मार रहे हो, परेशान कर रहे हो, घर में चाउर दाल साग भाजी नहीं है और तुम डेली पी के आ गए, हंगामागिरी करते हो। आज बस पिया। आज भी हो तुम? नहीं, झूठ बोला, रोज पी के, रोज। रोज पी के बोल रहा हूँ तुम। आज बस पिए हो। कल उता करे हो खंती ना, तो आज बस पिए हो। कोई खंती नहीं करे, 1 रुपया घर में ना पैसा नहीं दे, चाउर दाल कुछ ना, रोज मोला कुकरी खवा, मछली खवा के एकदम लड़ते। अब बता ना, बहुत तो सही मारत रहे तो। पिंकी, मत चिल्ला रे ज्यादा। ऐ, अब बता ना, बहुत तो झूठ बोलत हस। ऐ, कमा के देत हो, खवात हो, पियात हो, ठीक है। जानथस साहब का कहत रहिसे? का बोलत रहिसे? वो 112 वाले मन ला बला, हाँ। बोला मारहूँ पीटहूँ, त हम 108 में जोड़ के भेजहूँ। क्या रे? क्या ऐसे बोलते हैं? ये साला पीसे। झूठ मत बोलो। चल इसको थाने ले चलते हैं। थाना जाना पड़ेगा। नहीं, नहीं साहब, ऐसा नहीं करो साहब। हाँ। ये दे, पिंकी खुद कहत हे, दाई खुद कहत हे भाई। हाँ, बोलो, दाई से बात करो। दाई बोल दे, दाई नहीं करे इतना, ठीक है? ते बोल, आज के बाद नहीं मारूँ, ठीक है, अउ नहीं दारू पियो के मैं तबे कहूँ नहीं पी के मैं सब में भेज दूँ तोला। ले, क्या बोल रही, सुन रहे हो? हाँ, मैं नहीं पीऊँ आज के बाद। आज के बाद? नहीं पीऊँ। ये पीना है? नहीं पीना है। क्या करे जा रहे? बोलो रे। एक बार छोड़ दिया जाए बस। एक बार छोड़ दिया जाए। आइंदा से पहली बार मैं पूछ रहा हूँ, पी के हमला मारी नहीं ना, और घर में साहब क्या पूछ रहे हैं? साहब। आइंदा से दारू नहीं पियोगे? नहीं। कान पकड़ के बैठक उठक करो, बैठक उठक करो, कान पकड़ो, कान पकड़ो। हाँ, साहब। अरे छोड़, अरे, अरे छोड़। अरे यार, क्या कर रहे हो तुम? पैर छुओ, पैर छुओ, पैर छुओ। दाई से अउ बाई से माफी मांगो, एक दूसरे से आशीर्वाद लो। ये मन कही जब छोड़ूं, नहीं तो अभी अंदर कर दूंगा मैं। पैर छुओ, पैर छुओ। अब नहीं करबे ने काम ला। ले ठीक। नहीं पियो, नहीं पियो। सही नहीं पियो मैं। भाई जी, नहीं पियो मैं। एक बार छोड़ दो। हाँ। चल ठीक है। एक बार ये लास्ट वार्निंग है, लास्ट वार्निंग है। आइंदा से नहीं होगा गलती। चलो, चलो। ये बार लास्ट है, ओकर बाद लास्ट है, बतला दिया हूँ ना। हाँ, सर। चलो, जाओ, जाओ। ते अउ कहाँ जात हस जी? हाथ में मैंने देख के। चलो, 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 चलो। देखे अम्मा, कैसे माफी मांगिस कान पकड़ के। हमन ए काम ला ना पहिली कर लेना रहिसे। अब सुधर जाही बेटा, अब सुधर जाही, अब सुधर जाही, वो अब नहीं काका लगा रहा? 112 का लगा रहा तू, हाँ? 112 का लगा रहा? और काका 112? तू आपके लगा रहा तो, हैं? अभी तो माफी मांगत हे, वो माफी मांगत हे। अभी कल ना तो मैं देखा बतात हंव, समझे? अगर घर में जीना हे ना, एक आध दिन सुते रइहा ना, हाँ, तो फिर मैं दे दूँ कुछ कहीं मुड़ी में पटक दूँ, तीखा पतरा। हाँ। घर में रहना है, मोरे हिसाब से चलना है। 113, अभी ना, नहीं बुलाओ, नहीं बुलाओ। अभी मैं, अभी पी के आथंव, फिर तो मजा बता। ए, अभी के नहीं पियोगे? अरे नहीं पियों, मैं कैसे नहीं पियों? कैसे तो मतलब नहीं पियों से, हैं? अब मैं पीहूँ, अब तुहर खातिर, अब मैं आज पीहूँ खा, आज के बाद छोड़हूँ कस रहा। 112 बुला के मोर हाथ को जलवा है, हैं? मोर कत्ता बेइज्जती करवा है। अभी पी के मैं। तो का ना तो फिर ना तो का वो करी हो तो पते, आई मैं चाट और आपे को। मैं आपको डालूँ। ये नहीं सुधरे माँ, कुकुर के बच्चे टेरगा नहीं देते, नहीं सुधरे। अरे लइका मर जाबो मनो, अम्मी मन ला मरना आती तेने बने दाई, एकर छुटकारा पाते हो। रात दिन से हवा डाक कर दीच लइका हो, मर जाबो मनो। अब नहीं हो, फेर से बला मोला, बला मोला, अब नहीं, बहुत हो गए नाटक। ये तो वो कबीर हाथ में जोड़थे, पाप मारथे, अब तो देखा तो पाप कुदरा मारू अलगावा दे, हमला मारे काटे बर। ये तो फेर लगाओ मोला। अब एला लेके जावे, कहीं भी ना, आपका तो अब नहीं कराओ, नहीं करो, चाहिए मैं मोबाइल ला मांग के ला तो अम्मा, अम्मा ज्यादा धुनी के अभी पुलिस वाले मन, मैं अभी के फोन लगा, जा, जा, जा। फोन लेने को। मांग के लाओ करा। छोकरी लंग ले मांग के लावे, जाओ, मर गए वो। ये आदमी कभी नहीं सुधरे दे। एला फोन लगाऊं कि मैं आऊं, बुलाऊं। अरे, का हो गे दीदी, काहे रोत हस बहिनी? देख ना, ते फोन दे हस, हाँ। त हमन फोन लगा के बुला हन पुलिस वाले मन ला। हाँ। त हम आइस बहिनी, त अब इतना हाथ पाँव जोड़िस हे, अम्मा मोर, मैं आज के बाद पियो नहीं, मारो नहीं, एकदम अच्छा से रखूं, बहुत खुश रखूं, कहिके। अउ वो दुआरे ल गिस बहिनी, अभी गाँव ल घलोक नहीं निकले होही, इतना बदा बद रापा ल धर के मोर मारे बर कुदाय, पता है? ओ फिर लगाए, फिर आए। हाँ, मैं वो मोबाइल ला मांगे बर आंव, तेन एक मोबाइल ला, ओमन गाँव नहीं निकले होही, पुलिस मन मैं बुलाहूँ, तुरंते वो आ जाही ओमन। एले, एले, एले लगा ले दीदी, एले, एले लगा ले, पीछे बुलाही। हेलो। हेलो। हाँ, पुलिस साहब। आप कौन बोलत हो भाई? मैं वही बोलत हूँ। वही मतलब? वही करिया के घर वाले। अच्छा, हाँ, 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 अभी तो वहीं से आए हैं। सब ठीक ठाक हो ना? नहीं, आप मन गे हो नहीं, त हमन ला रापा ल धर के एकदम मारे बर कुदाय रहिस हे वो। अरे, अरे, अरे। त आप मन ना आओ ना एक कन घर डहान। अरे, अरे, अभी तो हम लोग तुम्हारे घर से आ रहे हैं, तुम ही लोग बोले हो छोड़ दो, छोड़ दो करके, तो हम लोगों को छोड़ना पड़ा। अब फिर बुला रहे हो आप लोग। अरे साहब, देखे तो आप मन आपके आगू में कितना हाथ पाँव जोड़िस हे, जैसे आप मन घर ले निकले हो नहीं, त मोल मारे बर ते 112 ल बुला रहिस कहिके, रापा ल धर के मोल इतना मारत हे, कुदात हे वो। एक बार आ जाओ न भाई, मैं आप मन के हाथ पाँव जोड़त हूँ, आप मन अपन हिसाब से हैंडल करो, मैं कुछ नहीं बोलूँ। ऐसा ना? हाँ। चलो, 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 हम लोग पहुंच रहे हैं ना? हाँ, आप मन। बिल्कुल लाजवाब पहुंच रहे हैं ना? हाँ। हाँ, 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 हाँ। ए, पहली रखो, मन गाँव जगह आवत हे बे। ठीक है। कहाँ हो? तो 112 बुला रहे हैं। हाँ? 112 बुला रहे हैं। 112 बुला रहे हैं। मोका दिया दिया मारा था, मोका चक्की भी सुहा थाना में। हैं? 112 बुला रहे हैं। नहीं जी, नहीं जी। 112 बुला रहे हैं। 112 बुला रहे हैं। चल, चल, चल। अब चलना पड़ेगा, अब चलना पड़ेगा, नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा। ए भाई, शांत रहो, शांत रहो। साहब, ये तो सरासर तुमन के बेईमानी है। हाँ? अतका जल्दी एकदम फास्ट काम कैसे आज पहली बार करे? अभी तुमन चल दे रहा। अबे, तोर कौन सी ईमानदारी बे? अभी नहीं मारूँ कहत रहे, उत्ता धुरा, उत्ता धुरा पीटत हस। ये अच्छा बात है का? नहीं, तभो पुलिस मन फोन लगाबे तो 1-2 घंटा में पहुंचती, तू तो आधे घंटा में आ गया सर। अच्छा, 1-2 घंटा बाद आ रहिते ना, तो निपटाए के प्लान रिहिस का बे? हैं? ये निपटाना चाहत रहिस हमला साहब, हमला देखे से का हरकत ना। अच्छा, हाँ, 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 हाँ। सुन साहब, मैं हर बेटा हर मया करथंव, मैं बियाह हंव तो मोला मया लागतिस। बिल्कुल। अब ऐसे हो गए, ते रापा उठा के मोला चाचे ला कहत हे, अउ रात कन पथरा उथरा ल पटकथंव कहत हे। क्यों? ये अच्छा बात है। मैं रापा ल धरे रहेंव। हाँ। लेकिन रापा मारे बर नहीं धरे रहेंव साहब। हाँ, हाँ। इमन ला कहत रहेंव कि तुमन अब चला, होगे सो होगे, हाँ। चला खेत कती, अउ तीर चापी हो। उठा के घेंच लग लावत रहिस मारे बर खेत जहाँ। देखो, देखो, देखो। मैं तुम्हाला कहत रहेंव दाई, चला खेत जाबो, का करबो? नहीं, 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 हाँ? झूठ बोलत हस तें हा। ले जा। सुनिए सर, ले जा, ले जा। इसके बाद विश्वास नहीं करना है। हाँ। हाँ। अंदर ले चल। हाँ, इसको अंदर ले एक चल। बचा ले। चलो, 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 चलो। ले जा, ले जा। नहीं पियो रे, नहीं पियो। चलो, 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 चलो। अबे चल, भगवान चल, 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 चल। नहीं, नहीं पियो। चल, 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 जाओ, जाओ, चल, नहीं पियो, भगवान कसम, कसम, नहीं पियो, तोर कसम हो। साहब, 100 रुपये ले साहब। हाँ? 100 रुपये ले साहब। अरे, चुप है, 100 रुपये। अरे, 300 ले ले साहब। चल। अरे, 1000 ले ले साहब, 1000 ले ले साहब। चुप, चुप, अरे, छोड़ दे साहब, अरे, छोड़ दे साहब, साहब, छोड़ दे। चलो, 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 चलो।